कइसे बनाए दुनिया मालिक, कइसे बनाए मनखे। आके देख तैं ये धरती ला, रो डरबे मुड़ धर के। काम क्रोध मद लोभ ला पूजथे, तोला सब भुला गे। इंखर बीच मोर नइ हे गुजारा, मोला तैं हा बला ले। मौत, दुनिया में दुए चीज सत्य हे साहब, एक हे वो परमपिता परमात्मा रामचंद्र जी महाराज अउ दूसरा मौत। ज्यादा दुख में भी आदमी मौत ला मांगथे अउ ज्यादा खुशी में भी आदमी मौत ला मांगथे। एखर सेती दुनिया में दुए ठन चीज सत्य हे साहब, एक हे राम अउ एक हे मौत। जिंदगी तो बेवफा है, एक दिन ठुकराएगी। हाँ? मौत महबूबा है अपनी साथ लेकर। काय करहूँ अब ज्यादा मैं हा, काय करहूँ अब ज्यादा मैं हा, ये दुनिया मा जी के। मोला मरना जी दे राम, मोला मरना जी दे, मोला मरना जी दे राम, मोला मरना जी दे। काय करहूँ अब ज्यादा मैं हा, काय करहूँ अब ज्यादा मैं हा, ये दुनिया मा जी के। राम, मोला मरना जी दे राम, मोला मरना दे दे, मोला मरना दे दे राम, मोला मरना दे दे। मतलब के हे ये दुनिया अउ मतलब के संगवारी, पैसा म मया बेचाथे इहाँ फोकट म मिलथे गारी। मतलब के हे ये दुनिया अउ मतलब के संगवारी, पैसा म मया बेचाथे इहाँ फोकट म मिलथे गारी। काखर मेरन जावंव अपन, काखर मेरन जावंव अपन चिरहा तन ला सी के। राम, मोला मरना दे दे राम, मोला मरना दे दे, मोला मरना दे दे राम, मोला मरना दे दे। बाप ल बेटा मारत हे अउ सास ह मारत बहू। काहीच ढोरहा बन के फिरत हे दुनिया ल के दूराबो। बाप ल बेटा मारत हे अउ सास ह मारत बहू। काहीच ढोरहा बन के फिरत हे दुनिया ल के दूराबो। तो बेटा अइसे हे, जेन बाप के कॉलर पकड़ देथे। अभी कल के मंच में बात बोल के आए हमें, बाप से हम हिस्सा के का उम्मीद रखन भाई? खाली हाथ आए हन दुनिया मा, एक आध डिसमिल के घलो हमर में पर्ची नहीं रहिसे, बिना कपड़ा के आए अउ आय जतका भी मिलिस हमला, ओमा हमर एक पैसा के भी योगदान नहीं हे, एक पैसा के योगदान नहीं हे। ओकर बाद बाप लगे जन, "ए, आधा होना, का के जमीन के कतका योगदान हे?" मोर कोई योगदान नहीं हे। सीधा सीधा सवाल कर देथे आदमी, पैदा काबर करे? हैं? ये समाज के अवगुण हे साहब, गंभीरता से सोचना पड़ही ये चीज के बारे में। औलाद बाप के कलर पकड़ देथे, कतको सास अइसे हे जेन बहू ल चला देथे। कहाँ जात हे समाज? कहाँ जात हे समाज? बेटी बहू, बेटी बहू आज मोबाइल में कैद हो चुके हे, मजाक के रूप में इस्तेमाल करथे आदमी। बेशर्मी के हद पार करत जात हे दुनिया। कहाँ जात हे समाज? बाप ल बेटा मारत हे, अउ सास ह मारत बहू। दाई जो दुरहा बन के फिरत हे, दुनिया ल के दूराऊ। बेटी बहू हा बीच बजरिया, बेटी बहू हा बीच बजरिया, भाटा मुरई कस पीटे। राम, मोला मरना दे राम, मोला मरना दे, मोला मरना दे राम, मोला मरना दे। मंजिलें रुसवा है, खोया है रास्ता। आए ले जाए, इतनी ही इल्तिजा। ये मेरी जमानत है, तू मेरी अमानत है। मुझको हीरा दे दे, कसमें देवा दे दे, मेरी दुआओं के इशारों को सहारे दे, दिल को ठिकाने दे, नए बहाने दे, ख्वाबों की बारिशों को मौसम के पैमाने दे, अपनी करम की कर अदाएं, करके इधर भी तू निगाहें। सुन रहा है ना तू, गा रहा हूँ मैं, सुन रहा है ना तू, गा रहा हूँ मैं। ये फिल्मी गाना है बेटा, मैं अपन जिम्मेदारी के साथ गाता हूँ। हाँ, अपन जिम्मेदारी के साथ गाता हूँ। काबर कि आज के आदमी रामायण के कम, फिल्म के ज्यादा सुने बर बैठे। एक फिल्म आ रहिस बहुत पहली, ओमा एक गाना रहिस हे, क्या गाना रहिस हे। अउ मैं रामचरित मानस के सामने बैठ के कह सकत हूँ कि वो जिन गाना लिखे ना, कि रामायण ला पढ़े बेटा तभी लिखे, नहीं लिख सकतिस। कौन सी फिल्म? कोई फिल्म आ रहिस हे, रब ने बना दी जोड़ी, अइसे कुछ। ओमा गाना रहिस हे। हाँ, गाना के लाइन का हे? का हे लाइन? तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं, सजदे में रब दिखता है यारा मैं क्या करूं, सजदे सर झुकता है यारा मैं क्या करूं। बात, लेकिन ओला आदमी कंठस्थ याद हे वो गाना हा। अउ वही बात ला गोस्वामी जी महाराज कई सौ साल पहले लिख के भेजे हे, याद हे? याद हे? गाना तो याद हे बेटा, वो स्वामी जी के बात याद हे? नहीं हे, याद करना हे अब। गोस्वामी जी लिखते हैं का, वो गाना का मतलब हे कि तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं, तू सजदे सब झुकता है यारा मैं क्या करूं। तोला देखथों भगवान दिखथे, मैं का करंव? तोर आगू में जाथों त हाथ जुड़ जाथे, मैं का करंव? ये अर्थ हे। अउ गोस्वामी जी का कहे हे? गोस्वामी जी का कहे हे? सिया राम मैं सब जग जाना, करहु प्रणाम जोरि जुग पानी। सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरि जुग पानी। मैं तोला भर नहीं, मैं जेती बर देखथंव, तेती बर मोर राम नजर आथे, मोर हाथ जुड़ जाथे, मैं डंडा शरण प्रणाम करथंव। यही बात हे। आज एक अउ छोटे से बात बताथंव। नान कन लइका, 6 महीना के लइका, महतारी मन सुनना बेटा, मैं आप मन ला कहत हंव, नान कन लइका, 6 महीना के पलना म सोए हे, जाके देखबे त वो लइका के आँखी मुंदा रहिथे, अपने अपन हाँसथे, अपने अपन हाँसथे, अपने अपन रोथे, अपने अपन सिसकथे, अपने अपन चुप हो जाथे। महूँ देखे में एक झन लइका ला, पूछेंव बूढ़ी दाई ला, "बइगा उगा बनवाए लगही का? अपने अपन हाँसत हे, अपने अपन सुसकथे, अपने अपन रोथे, अपने अपन चुप हो जाथे।" तब वो बूढ़ी दाई किहिस, "नहीं बेटा, बइगा बलवाए के जरूरत नहीं हे। काबर? भगवान एकर तीर म रहिथे। वो लइका के संग म भगवान ह रहिथे, तेकर सेती भगवान के बात ल सुन सुन के ना ये हंसथे। अउ जब जाय बर करथे ना, जाय बर करथे, त रोथे, मत जा कहिके, त भगवान कहिथे, नहीं, अभी वो पारा में झन अउ आए हे, तेखर में जात हंव, ओकरो संग बीड़ी चौक खेल के आहूं, त फेर तोर संग गोठियाहूं जी, अइसे कहिथे, त चुप हो जाथे। एकर से साफ पता चलथे, हंसे के वजह भी वही हे। ये भीड़ जेन बइठे ना, ते भन्नू बैरागी के नाव लेके नइ आए हे, एकर वजह वही हे। अउ मैं आए हंव, तेकर वजह भी वही हे। त मोला एक फिल्मी गाना याद आथे, ध्यान से सुनना। कौन? मुस्कुराने की वजह तुम हो। हाँ? नहीं, रेख मत, मैं जस गीत नहीं गाता हूँ। रेख मत। ये भजन है बेटा। यहाँ बैठे ना, ईमानदारी के साथ कहा था मैं, छेरछेरी के साथ पहली बार आया हूँ, पहली बार आया हूँ। आप मोर नाव लेके नहीं आए हो, आप भगवान की कथा के नाव लेकर आए हो। मैं कोन होथंव? मोर का औकात हे, मोर नाव लेके कोनो आए? भगवान के नाव लेके आप आए भाई, मैं आप मन ला प्रणाम करत हूँ। हाँ? मुस्कुराने की वजह तुम हो, गुनगुनाने की वजह तुम हो, जिया जाए ना, जाए ना, जाए ना, ओ रे रामा रे, जिया जाए ना, जाए ना, जाए ना, ओ रे रामा रे, ओ रे रामा रे, क्योंकि तुम ही हो, तुम ही हो जिंदगी, अब तुम ही हो, ओ चैन भी, मेरा दर्द भी, आशिकी, अब तुम ही हो। अपनी तरफ की कर अदाएं, कर दो इधर भी तो निगाहें, सुन रहा है न तू, गा रहा हूँ मैं, सुन रहा है ना तू, गा रहा हूँ मैं। बोल सियावर रामचंद्र की।